अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया'i वल मुरसलीन सय्यिदिल अव्वलीन वल आखिरीन क़ाइदिल गुर्रिल मुहज्जलीन हबीबिना मुहम्मदिन जद्दिल हसन वल हुसैन सल्लल्लाहु व सलामुन अलैहि व अला आलिहि तय्यिबीन अत्ताहिरीन व अला अस्हाबिहिल अंसार वल मुहाजिरीन अशहदु अन ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर लईनिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इन्नल्लज़ीना क़ालू रब्बुनल्लाहु सुम्मा इस्तक़ामू ततनज़्ज़लु अलैहिमुल मलाइकतु अल्ला तख़ाफ़ू वला तहज़नू व अबशिरू बिल जन्नतिल्लती कुन्तुम तुअदून सदक़ल्लाहु मौलानल अलिय्युल अज़ीम इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। बुलंद आवाज़ सां सब यक ज़बान थी दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व सनदिना व मौलाना व मुर्शिदिना व मुनअमिना व मअवाना व मलजाना हबीबिना व तबीबिना व नूर क़ुलूबिना सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व औलादिहि व इत्रतिहि व अहले बैतिहि अजमईन। मुझा प्यारा दोस्तों बुजुर्गो ऐं भाइरो, अल्लाह करीम खां दुआ है त रब शाल असां सभिनी खे हिदायत नसीब फरमाए, मदीने वारे साईं की सच्ची मोहब्बत नसीब फरमाए, महबूबन करीमन जी मोहब्बत में जियारे ऐं इन ई मोहब्बत में शल मौत नसीब फरमाए। अल्लाह करीम खां दुआ है त अहले बैत अतहार जी मोहब्बत असांजे सीनन में उजागर फरमाए ऐं सय्यद शुहदा इमाम हुसैन जी तालीमात जे मथा शाल अमल जी तौफीक अता फरमाए। प्यारा दोस्तों, अल्लाह ताला जे पाक कलाम कुरान मजीद फुरकान हमीद मझा हिकड़ी मुबारक आयत हिन फकीर तिलावत कई। ते मुबारक आयत में मुझे मालिक रब्बे जुल जलाल वल इकराम इरशाद फरमायो, इन्नल्लज़ीना क़ालू रब्बुनल्लाह, बेशक उहे माण्हू जन चयो असांजो रब अल्लाह हुआ। सुजाग वेठा आयो। क़ालू रब्बुनल्लाह, जन चयो असांजो पालनहार अल्लाह हुआ, असांजो मालिक अल्लाह हुआ, असांजो खालिक अल्लाह हुआ, असांजो परवरदिगार अल्लाह हुआ, असांजो मददगार अल्लाह हुआ, असांजो हामी ऐं नासिर अल्लाह। ॻाल्हायो नथा? अल्लाह हुआ रब्बुनल्लाह। चयूं असांजो रब अल्लाह हुआ। ॿिया बि दर हुया, ॿिया बि वसीला हुया, ॿिया बि तरीक़ा हुया, पर मुसलमान चयो त मुंहिंजो रब अल्लाह हुआ। जॾहिं मुश्किल पई, जॾहिं दुख पहुतो, जॾहिं दर्द पहुतो, जॾहिं अज आयो त हिन चयो मुंहिंजो रब वेठो आहे, मुंहिंजो अल्लाह मौजूद आहे, मुंहिंजो मालिक मौजूद आहे, मुंहिंजो खालिक मौजूद आहे, मुंहिंजो अल्लाह मुंहिंजो मददगार आहे। रब जे नाले ते मज़बूत थी वेठो। जॾहिं ईमान आंदई, अल्लाह जे मथां यकीन रखियई, रब जे मथां तवक्कुल रखियई, अल्लाह जे ला मुत्तकी बणियो, रब जे ला मोमिन बणियो, अल्लाह जे ला मुसलमान बणियो, अल्लाह दे मुतवज्जे थियो। चई मुंहिंजो रब अल्लाह हुआ। सुम्मा इस्तक़ामू, पोइ इन जे मथां इस्तिक़ामत धारे बीह रखो। जॾहिं चई मुंहिंजो रब अल्लाह हुआ,
बे के पासे न तो वजाए हाने इस्तिकामत धारे एक नजर अल्लाह दे ही रखे बैठो इस्तिकामत धारी यकीन रखें अल्लाह का सिवा पंजो मतलूब मकसूद बे के न बनाए रब तो फरमाए जदे बानो मुंजो बनजी विंदो आ त मां अल्लाह वरी उन जो बनजी विंदो आया वरी जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुन्नियुनि जी महफिल में वेठा आयो कारन नहीं गोरन नहीं खुद ऐं सही मुजा नासियुनि जी महफिल में ना आयो तवा सुन्नियुनि जी महफिल में वेठा आयो जोर सां जो सुभान अल्लाह असा मुवहिद पायूं असा रिसालत के मञण वारा पायूं असा अहल बैतन के भी मञण वारा आयूं त असहाबन जा भी हुबदार आयूं सुभान अल्लाह सुभान अल्लाह मां तवा के कुछ अकीदे जूं गालियूं बुधाइण चाहियां थो जो ही जा सुन्नी मुसलमानो गौर सां बुधो ऐं चो त इंशाअल्लाह अमल भी कंदासीं इंशाअल्लाह सुभान अल्लाह अल्लाह फरमायो जे बाने चयो त कालू रब्बुन अल्लाह असा जो रब अल्लाह हुआ पो अल्लाह जी तौहीद ते रुबूबियत ते उलूहियत ते ईमान आन का बाद में सुम मस्तकामू इस्तिकामत धारे भी रखो अल्लाह के छड़े बे पासे न तो वजाए रब के छड़े बे रस्ते दे न तो वने अल्लाह के छड़े गैरन दे न तो वने के बुत परस्त बनिया के सही मुजा गैर परस्त बनिया सुन्नी मुसलमान मुवहिद अल्लाह परस्त बन जी वियो सुभान अल्लाह अल्लाह तो फरमाए जदे मुंजा बनजी विंदा आयो जदे मुंजी तौहीद ते ईमान आणियो वो इस्तिकामत धारे भी रहो बे के पासे न वजायो नतीजो इयो निकरंदो जो तवा जो मददगार ब मां अल्लाह पान बनजी विंदुस सुभान अल्लाह वरी जो सुभान अल्लाह कालू रब्बुन अल्लाह जरे चेन असा जो रब अल्लाह हुआ सुमस्तकामू पोइ न ते इस्तिकामत धारे बीठो अल्लाह जे कुरान अगे छा फरमायो ओ ये इस्तिकामत वारा ये सच्चा पक्का मुसलमान जेके रब ते यकीन रखण वारा हन अल्लाह फरमायो त ततनज़्ज़लु अलैहिमुल मलाइका उनन जी मुश्किलातुन में उनन जी मदद जे ला मां अल्लाह मलाइकन के नाज़िल कंदो आया सुभान अल्लाह रब तो फरमाए जड़े तवा मुंजा बनजी वणो त कुल्लियतन मुंजा थी वणो ये न थे जो कुछ देर जे ला अल्लाह के सजू कुछ देर जे ला वरी वडेरे जे दरवाजे ते वणो हाँ अमीर जा दरवाजा पर खड़कायूं फिलाने दे वणो आ न मुझे मुर्शिद गौसुल आजम पीराने पीर दस्तगीर महबूब सुबहानी गौसे समदानी शहबाज ला मकानी सय्यदना व मुर्शिदना व सनदना व मौलाना अब्दुल कादिर जीलानी हसनी हुसैनी सब जो रज़ियल्लाहु ताला अन्हु हजरत सैयदना गौसे आजम फरमायो जडे मानन के का मुसीबत पहुंचंदी आ त अव्वल पंजे यारन दोस्तन ते अजीजन अकारिब ते मानन ते भरवसो कंदो आ मुजो भाव वेठो आ वडेरो वेठो आ कोठ जो चंगो मुर्स वेठो आ मित्र वेठा हन माइट वेठा हन मुजी मुश्किल में मदद कंदा मुजा हाल भाई थींदा मुजा दुख भाई थींदा मुजा हमदर्द थींदा मुजा हड डोखी थींदा अव्वल मानू रिश्तन दे नजर विझंदो आ माइटन दे ऐं मानून दे ऐं पावर दे ऐं कुदरत दे नजर विझंदो आ पर जडे उन्हन मां मायूस थींदो त पो पंजे पैसे माल ते भरवसो कंदो जदो पैसो खर्च कंदो बाबा अजकल जी असा वट पाकिस्तान में हले तो जिथे बियो कम न थे उते चाचो कायदे आजम कम करे दिखारी दो और जो ही वाला वधिक सतायल है अल्लाह हिदायत दीदो असा जो हुकुमरानन के अल्लाह हिदायत दीदो हिदायत का चढ़ी विया है मोचड़ो कम कंदो अल्लाह मददगार आ रब वट पावर आहे रब जडे सुधारण चाहिंदो आहे जे इए न सुधरंदा त पो मोचड़ो अल्लाह पाण नाज़िल कंदो
वो एकड़ो हमरा पे चे त अल्लाह से 4 किताब नाज़िल किया है मानन जी हिदायत जिला तो बियो पे चे मौलवी साहब भूलियो ही 4 किताब नाज़िल किया थे एकड़ो डंडो भी नाज़िल कियो थे जे कोई न किताबन में न सुधरे उन जिला डंडो हो जे जे वापडा वारन जिला साईं चयो अल्लाह हिफाजत में रखे पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अर्ज पे कया हजरत सैयदना गौसुल आजम पीराने पीर फरमायो जने मानू के का मुसीबत इंदी आ त अव्वल पांजे रिश्तेदारन पांजे हमदर्दन पांजे मददगारन ते भरवसो कंदो आ पर जने उन मायूस थी वने उन का बाद में मानू पांजे माल मिल्कियत पैसे ते भरवसो कंदो आ पैसो ॾींदुसि कम थी वेंदो माल ॾींदुसि कम थी वेंदो दुनिया जे ज़रिए पैसे जे ज़रिए दौलत जे ज़रिए मूंखे फ़ाइदो थींदो पर जॾहिं पैसो बि कम न करे पोइ माण्हू पंहिंजी जान ते भरवसो कंदो आहे त मां हेॾो का भूखा न आहियां मां हेॾो पहलवान आहियां मुश्किल के हल करे वेंदुसि मुश्किल के मुंहुं ॾेई वेंदुसि मां हेॾो बहादुर आहियां पंहिंजी जान ते भरवसो कंदो आहे पर जॾहिं पंहिंजी जान खां बि मायूस थी वञे पंहिंजी कुवत बि कम करण छॾे वञे हज़रत सैयदना पीराने पीर फरमायो आख़िर में माण्हू अल्लाह ॾे मुतवज्जे थींदो जॾहिं माइटनि साथ छॾियो दुनिया वारनि साथ छॾियो जॾहिं माल फ़ाइदो न ॾिनो पंहिंजी जान फ़ाइदो न ॾिनो पोइ माण्हू चवंदा आहिनि मौला हाणे तूं मदद कर मौला हाणे तूं करम कर मुंहिंजे मुर्शिद गौसुल आज़म फरमायो त पहिरें ॾींहुं तव्हां दुनिया खे छॾे दौलत खे छॾे माइटनि अज़ीज़नि खे छॾे माण्हुनि खे छॾे पंहिंजी जान त भरवसो लाहे पहिरें वक़्त में ई चओ मुंहिंजा मौला तूं मुंहिंजी मदद फरमा सुभान अल्लाह मुंहिंजा करीम रब तूं करम कर मुंहिंजा मौला तूं मेहरबानी फरमा पहिरें ॾींहं ते ई जे अल्लाह ॾे मुतवज्जे थियो त पहिरें लम्हे अल्लाह तव्हांजी हर मुसीबत खां तव्हांखे निजात ॾेई छॾींदो वरी जो सुभान अल्लाह ये ना है त जिंदगी में करे मुसीबत न ईंदी बीमारी न ईंदी ये मुमकिन ना है जिंदगी में परेशानियों भी ईंदियूं दुख भी ईंदा बीमारियों भी ईंदियूं तकलीफ़ूं भी ईंदियूं पर मोमिन बानो करे मुसीबतुनि खे ॾिसी रब खां मुंहुं न मोड़ींदो आहे थोड़ी तकलीफ ईंदी न माण्हू वरी अल्लाह ते कावड़िया वेठा हूंदा अल्लाह मूंसां हीअं कयो रब मूंसां हीअं कयो आहे न जोही जा मुस्लमान ईअं न आहे जे ॾींदो रब आहे त लाहींदो बि अल्लाह सुभान अल्लाह मुंहिंजे मालिक वटि कुदरत आहे मुंहिंजे अल्लाह वटि पावर आहे जेके तकलीफ़ आई आहे त रब खे सॾड़ो कर अल्लाह के पुकार रब के याद कर कालू रब्बुनल्लाह मुसीबत आई चई त मुंहिंजो अल्लाह वेठो आहे चओ सुभान अल्लाह अल्लाह तो फरमाए पोइ तुझे तू मूंखे यादि कंदो आहीं त मां वरी तोखे यादि कंदो आहियां मूंखे यादि करण वारो थी फज़कुरूनी अज़कुरुकुम तू मूंखे यादि कर त मां तोखे यादि कयां वशकुरूली वला तकफुरून ओ जोही वारो क़ुरान तो फरमाए मुंहिंजी नेमतुनि जो शुक्र अदा कयो मुंहिंजी नेमतुनि जो इनकार न कयो थोड़ी तकलीफ अचे त हाय वाका था कयो थोड़ी तकलीफ पहुचे त रड़ियूं ॾाहूं था कयो इएं न कयो सब्र कयो अल्लाह खे सॾड़ो कयो रब ॾे मुतवज्जे थियो अल्लाह जो फरमाए नंढी मुसीबत आया वॾी मुसीबत लाहिण वारो मां अल्लाह आहियां सुभान अल्लाह वरी जो सुभान अल्लाह का ॻाल्हि सम्झो था कि न सम्झो तकलीफ ईंदी रोड ते एतिजाज जे लाइ निकिरी आयो
जो ही जो जवान साईं मुझा पानी फुटी पियो मेहरबानी कयो वडेरन के घणा दफा वोट दे चाढ़ियो थई वडेरन के सदड़ा कया थई केडी मल सड कर मुझे मालिक के मुझा मौला वडेरन मा ना उम्मीद थिया तू मदद कर मुझा मौला एमएनए जो भी दरवाजो खड़कायो सी ओ मुझा करीम रब एमपीए जो भी दरवाजो खड़कायो सी ए मुझा मौला दुनिया वारन जे दरवाजन ते हली वियासी मौला जर्रे जो फायदो न थियो तू मदद कर तू इमदाद नाजिल फरमा ओ जो ही वारा तू मुझे रब के सदे तड़िस मुझे अल्लाह के पुकारे तड़िस जेको मालिक के सदींदो अल्लाह तो फरमाए मत जो साथी हमदर्द हद डोकी पड़नी समझो था कि न कोंदा समझो अल्लाह अल्लाह करे तो ॾिसने असा फकीरन का सिख तो के बुधायूं गंदो रह तू सदा अल्लाह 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 गंदो रह तू सदा अल्लाह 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 इन तरह सानसी नो ठरी थो पवे कर जो जिक्र जो कमा सोहणे सतार जो नफ्स शैतान इन सामरी थो पवे सब इबादत का बेहतर आ जिक्र खुदा आदिनो नसो असांखे मिठे मुस्तफा फज़कुरूनी चयो पाण रब पाका भागो भयल इन सावरी थो पवे सुभान अल्लाह दरी जो सुभान अल्लाह अल्लाह तो फरमाए जने तो चयो मुझो रब अल्लाह सुमस्तकामू ज़बानी गाल न कर इस्तिकामत धारे भी थलो ज़बान सा चयो जी मुसलमान आयो नाले जा तो मुसलमान थियासी पर कुरान तो फरमाए नाम गणिया मुसलमान न थियो रुगी ज़बान सा न चो त असा जो रब अल्लाह हुआ पर दिल भी तस्लीम करे नफ्स भी मुतमइन हुजे या है इस्तिकामत सुमस्तकामू रब फरमायो न सुजाग बैठा आयो कुरान जी आयत जो तर्जुमो पढ़ी वठा तो पोकर करबला दे हलूं था सुभान अल्लाह हे मुकद्दमो तो पेश कया त तवा के इमाम हुसैन जी इस्तिकामत बुधाईंदो सुभान अल्लाह अल्लाह जे कुरान फरमायो जदे तवा चयो असा जो रब अल्लाह हुआ पोइन ते इस्तिकामत धारे भी हो तवा जी दिल भी अल्लाह दे मुतवज्जे हुजे तवा जो नफ्स भी मुतमइन हुजे जदे तवा अल्लाह ते भरवसो कयो पो तनज़्ज़लु अलैहिमुल मलाइका तवा जी मुसीबतन में मुश्किलातन में तवा जे दुखन में अल्लाह मलाइकन के नाजिल कंदो आहे मलाइक लईंदा आहिनि से चवंदा आहिनि अल्लाह तखाफू वला तहज़नू ओ मुसलमान खौफज़दा न थी गमगीन न थी दुखारो न थी परेशान न थी व अबशिरू बिल जन्नति लती कुंतुम तुअदून मलाइक लहींदा आहिनि अचे चवंदा आहिनि दुख न कर डिॼ न अल्लाह ते भरवसो जो रखियो अथई रब जे रुबूबियत जे मथां ईमान जो आंदो अथई हाणे खौफ़ज़दा न थी ये मौसमी हवा आहे हली वेंदी मुसीबत दुख लही वेंदा व अबशिरू तुझे ला बिशारत कहिड़ी बिशारत बिल जन्नति लती कुंतुम तुअदून तो सा जन्नत जो वायदो करे छयो
जोही में वेही जॾहिं तूं अल्लाह अल्लाह कंदो ही रब ते भरोसो कंदो ही अल्लाह ते यकीन रखंदो ही पोइ इस्तिक़ामत धारे बीहंदो ही क़ुरान चयो हाणे दिलगीर न थी दुनिया जा ख़ौफ़ बि लाहे छॾींदो साईं रब तो फरमाए आख़िरत जूं परेशानियूं बि लाहे छॾींदो साईं वॾे में वॾी नेमत जन्नत आ उन जन्नत जे लाइ बि रब तो चए मां वाइदो करे थो छॾियां वरी जो सुभान अल्लाह मोमिन कुर्सी जो ख्वाहिशमंद न हूंदो आ मोमिन दुनिया जो तलबगार न हूंदो आ मोमिन माल जो तलबगार न हूंदो आ ईमान वारो रब जो तालिब हूंदो आ इन आयत मां ख़बर पई त ईमान वारो अल्लाह जो तालिब हूंदो आ जॾहिं तलब इलाही दिल में अची वई पोइ अल्लाह तो फरमाए चइनी पासे तुंहिंजो मददगार मां अल्लाह आहियां सुभान अल्लाह सुभान अल्लाह समझ में आई आयत तर्जुमो समझ में आयो हाणे समझो त इन आयत ते ज़मीन ते त घणा ई अमल करण वारा आहिनि पर हक़ीक़ी अमल करे ॾिसण वारो इमाम हुसैन हूअं त घणनि अमल कया क़ुरान पढ़ियो क़ुरान परखियो क़ुरान समझो क़ुरान सिखियो क़ुरान सेखारियो पर जेको क़ुरान पढ़ी ऐं उन जे मथां अमल करण वारी ज़ात आहे क़ुरान पढ़ी माण्हुनि खे दीन सेखारण वारी ज़ात आहे ख़ुदा जी इज़त जो कसम सो इमाम हुसैन वरी जो सुभान अल्लाह पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह मोहब्बत से पढ़ो सल्लल्लाहु या रसूल अल्लाह मोहब्बत वारो जे तो दारैन का सुल्तान हुसैन इब्न अली है दारैन का सुल्तान हुसैन इब्न अली है एक बोलता कुरान हुसैन इब्न अली है माना के मुसलमान की पहचान है कलमा पर कलमे की भी पहचान हुसैन इब्न अली है माना के मुसलमान की पहचान है कलमा कलमे की भी पहचान हुसैन इब्न अली है सुभान अल्लाह सुभान अल्लाह कुरान ते कीअं अमल कबो आहे कुरान कीअं पढ़बो आहे ऐं कुरान जे मथां अमल कीअं कबो आहे इहो असांखे इमाम हुसैन सेखारियो आहे माण्हू चवंदा त मुहर्रम जे महीने में सुन्नी रुगी अहल बैतन जो इमाम हुसैन जो ज़िक्र छो था कनि छाजे लाइ इमाम हुसैन जो महफ़िलूं सजायो बाबा लाला वही कयो नंगर न्याज़ कयो बस महफ़िलूं छो था सजायो मूं चयो असांखे दीन सेखारण वारो इमाम हुसैन असांखे क़ुरान सेखारण वारो इमाम हुसैन आहे असां सुन्नियुनि जो हीरो इमाम हुसैन सुभान अल्लाह हर क़ौम जो हिकिड़ो हीरो हूंदो आहे जेके उनखे लीड कंदो आहे क़ाइदाना सलाहियतुनि वारो हूंदो आहे हींअर दुनिया वारा हॉलीवुड बॉलीवुड जे एक्टरनि खे हीरो था बणाइनि त हे असांजो हीरो आहे हिंदुस्तान वारा चवंदा बॉलीवुड जा एक्टर असांजा हीरो आहिनि अमेरिका वारा चवंदा हॉलीवुड जा एक्टर असांजा हीरो आहिनि मूं चयो इहे तव्हांजा ॻाइण ऐं नचणा भॻवान आहिनि असां मुस्लमाननि जो हीरो इमाम हुसैन सुभान अल्लाह वरी जो सुभान अल्लाह ये जेका स्टेज आहे न आवाज़ घणो थी करे हलो न चुप करे वेही रहो सुभान अल्लाह
खामोश थी वियो नसीहत ॿुधो तकरीर ॿुधो सुभान अल्लाह मुझे इमाम हुसैन असांखे सेखारियो त निमाज़ कीअं पढ़बी आहे इमाम हुसैन सेखारियो त रब ते भरवसो कीअं कबो आहे इमाम हुसैन सेखारियो क़ुरान कीअं पढ़बो आहे दीन जे ख़ातिर बच्चा कीअं क़ुर्बान कराइबा आहिनि इमाम हुसैन असांखे सेखारियो नौजवान पुट हुजे तॾहिं बि दीन जे लाइ कीअं क़ुर्बान कबो आहे जे सगीर बचड़ो हुजे सो दीन ते कीअं लुटाए ॾेखारबो आहे वतन कीअं छॾबो आहे हिजरत कीअं कबी आहे वतन बि अहिड़ो जेको सॼी दुनिया खां हसीन आला वतन वरी जो सुभान अल्लाह वतन बि वतन ना बा मामूली ॻाल्हि आहे जेके मदीने शरीफ विया आहिनि तन खां पुछा कर सुभान अल्लाह जेरे जन्नत ॾिसणी अथई त वञ मदीनो पाक ॾिसी मुझे दिलबर नबी फरमायो मा बैन बैती व मिंबरी रौदतुन मिन रियादिल जन्नह मुझो घर मुझो मिंबर इन जे विच वारो हिस्सो जन्नत जे बागन मजा हिक बाग आहे मस्जिद नबवी में दाखिल थींदो जिते जन्नतुल बकी जो इब्तिदा थे थी उते यह हदीस लिखियल आहे सुभान अल्लाह अल्लाह अखियुनि खे मदीनो ॾेखारींदो अल्लाह कंदो ये कोरोना जी वबा लहंदी हड़ई जोई वारा हली मदीनो ॾिसंदा अञा ज़ोर सां चओ सुभान अल्लाह मुंहिंजे मुर्शिद दिलबर साईं फरमायो हलो मदीने हलो मदीने हलो मदीने हलो मदीने मदीनो अखड़ियुनि जो ठारो आहे उते रहमत उते बरकत उते दिलुनि जो करार आहे दुनिया जे शहरनि सभिनि खां सुहिणो मदीनो मुनवर खुदा थो ॼाणे अर्श खां आला उहा जॻह जिते मिठल जी मज़ार आहे ओ हयात आहे हुजूर मुंहिंजो सुणे सुञाणे गुलाम पंहिंजा सदन में साणी थिए उन्हीअ सां सदन में साणी थिए उन्हीअ सां फिरत मां कई जंहिं पुकार आहे अञा ज़ोर सां चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह सुभान अल्लाह अर्ज पियो कयां तब घर छॾणु ॾुखियो हूंदो आहे समझो था मदरसे जा तालिब मां बि तालिब इल्म रहियो आहियां यूनिवर्सिटी में पढ़ण जे लाइ जेके वञी हॉस्टल में रहंदा आहिनि तालीम जे लाइ वेंदा आहिनि उहे वक्ती तौर जे लाइ वेंदा आहिनि पर उन्हनि खे बि पंहिंजो घर छॾणु ॾुखियो लॻंदो आहे माशाअल्लाह जो ही मां कई माण्हू दुबई सऊदी अरब वेंदा आहिनि कमाइण जे लाइ सालनि जा साल वीचारा सिकंदा आहिनि पंहिंजे घर खे ॾिसण जे लाइ सम्झो था ॾिसंदा आहिनि रोअंदा आहिनि हाणे त मोबाइल अची वई आहे वरी बचड़नि सां मुलाक़ात जे लाइ चेहरो तो ॾिसनि था पर हे वतन जी हवा बि प्यारी आहे असांजी सिंध जी हवा किथां मिले वरी जो सुभान अल्लाह
असां के पंहिंजी सिंध सां एॾो प्यार आहे, पंहिंजे वतन सां, पंहिंजे देश सां एॾी मोहब्बत आहे। हिन हवाउनि में लज़त महसूस थींदी आहे। असां के पंहिंजे हवाउनि फिज़ाउनि में सुगंध महसूस थींदी आहे। त बाबा असांजी सिंध जी हवा किथां लभे? सम्झो था? सिंध सां असां एॾो प्यार था कयूं। इमाम हुसैन जो शहर मदीनो पाक सॼी दुनिया जे मुल्कनि खां बेमिसाल शहर। हजार सिंध जहिड़ा वतन हुजनि मदीने तां कुर्बान करे छॾिया। वरी जो सुभान अल्लाह। पर जॾहिं दीन जी ॻाल्हि आई, जॾहिं मुस्तफ़ा जे तालीम जी ॻाल्हि आई, त मुंहिंजे इमाम हुसैन मदीने जहिड़ो वतन बि कुर्बान कयो। माण्हू हज जे लाइ पिया अचनि, हज अदा करण जे लाइ पिया अचनि। पहिरीं पंथ हज़रत इमाम अली मक़ाम मदीने खां मके ताईं पंहिंजी ज़िंदगी जा 25 हज पहिरें पंध अदा कया हुया। 25 हज हज़रत इमाम अली मक़ाम पहिरें पंध कया हुया। हज जो महीनो हले पियो, पर इमाम हुसैन मैदान करबला में पंहिंजे नाने नबी जे दीन खे बचाइण जे लाइ पियो निकिरे। शुजात हुई न बा मदीने वारे साईं खां। इहा शुजात इमाम हुसैन के विरसे में मिली हुई। हदीस मुबारक है। मदीने वाले साईं फरमायो, किताब कंजुल उम्माल में ये रिवायत है। मारिफत सहाबा में हजरत अबू नुईम अस्फहानी या रिवायत दिया, जंहिंखे रिवायत करण वारी सैयदा तय्यबा ताहिरा खातून जन्नत अम्मा फातिमा ज़हरा साईं थी फरमाए त मुझे बाबे मदीने वाले साईं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वट हजरत सैयदना इमाम हसन ऐं इमाम हुसैन आया। साईं थी फरमाए मु अर्ज़ कयो, या रसूल अल्लाह, मुंहिंजा महबूब पंहिंजे विरसे मां मुंहिंजे बच्चन खे बि कुझु अता कयो। वरी जो सुभान अल्लाह। न्याणी अब्बे खां घुरण जे लाइ अदा न्याणी अचे त मोहब्बत वारो अब्बो त चवंदो आहे हर शइ लुटाए जा, पर अब्बो हुजे मोहम्मद मुस्तफ़ा जो ई वारा नबी सोने जे हथ में त अल्लाह कायनात जा खजाना ॾेई छॾे। हदीस मुबारक है सही बुखारी शरीफ जी। मुझे दिल पर नबी फरमायो, इन्नमा अना कासिमुन वल्लाहु युती, नींदो अल्लाह हुआ रब जा खजाना वंडण वारो मां मोहम्मद करीम आया। सुभान अल्लाह। नबी जो फरमाए खजाना रब जा हिन। तबरानी शरीफ में मजीद लफ्ज अचन था, इन्नमा अना कासिमुन व खाजिनुन, वंडण वारो मां मोहम्मद करीम आया। त अल्लाह जे खजानन जो खजानची बि मां मोहम्मद करीम आया। माना खजाने जो चाबियूं रब मुंहिंजे हथ में ॾिनियूं आहिनि। हाणे जो न्याणी आई, या रसूल अल्लाह, तव्हां पंहिंजे विरसे मझां मुंहिंजे बच्चन खे कुझु अता कयो। त मदीने वारे साईं मुर्की फरमायो, काल अमल हसनो फलहू हैबती व सुदुदी। ओ फातिमा, मुझे विरसे में माल नाही, जमीन नाही, जायदाद नाही, पर जेको रब मूंखे ॾिनो आ, मुंहिंजी हैबत, मुंहिंजी हशमत, मुंहिंजो जलाल, मुंहिंजो हैबत मां मोहम्मद करीम पंहिंजे बच्चे हसन जे हवाले थो कयां। सुभान अल्लाह। मुंहिंजी हैबत इमाम हसन जे हवाले थो कयां। ऐं मुंहिंजे नबीअ जी हैबत छा हुई, जो को माण्हू मिलण जे लाइ ईंदो हुयो, 40 ॾींहंनि जे पंधनि ते पहुचंदो हुयो, मदीने खां 40 ॾींहं जी मुसाफ़त ते हूंदो हुयो, त उनजे दिल ते मदीने वारे साईं जो रोब ऐं हैबत वेही वेंदी। सुभान अल्लाह। अबू जहल आयो मदीने वारे साईं सां विढ़ण जे लाइ, माज़अल्लाह
साईं करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये नेण खणी ॾिठुस पुछी रा वेठा हुया ये नज़र खणी जो ॾिठन त अबू जहल ॾकण लॻो के माण्हू पुछा के तूं हूअं त वॾी हाम हणी आयो त नबी सां विढ़ण जे लाइ थो वञा हे ॾकी थो पियो डिॼी थो पियो छा जीअं त जे मूं ॾिठो मदीने वारे साईं जे भर में ॿ शींहं बीठा हुया जंहिंमां कुझु चमा हा त मूंखे चीरे फाड़े खाई वरी जो सुभान अल्लाह हैबत हुई मदीने वारे साईं जी को दुश्मन सामूं बीही न सघंदो हुयो मुझे महबूब फरमायो त मुंहिंजी हैबत मां पंहिंजे बच्चे हसन जे हवाले थो कयां व अमल हुसैन फलहु जुर्रती वजूदी मदीने वारे साईं फरमायो ऐं पंहिंजे बचड़े हुसैन खे मां पंहिंजी जुर्रत बहादुरी ऐं पंहिंजी सखावत विरसे में थो ॾियां न समझे ॻाल्हि खे मदीने वारे साईं फरमायो मां हुसैन खे पंहिंजी जुर्रत थो अदा कयां पंहिंजी बहादुरी थो अदा कयां ऐं मां पंहिंजी बहादुरी सां गॾु पंहिंजी सखावत बि हुसैन खे थो ॾियां नबी साईं का जॾहिं जंहिं बि जाब शइ घुरी मदीने वारे साईं अता सुभान अल्लाह इहा सखावत महबूब जी जोई वारा सखावत मदीने वारे साईं जी अॼु ताईं जारी आहे खुदा जी इज़त जो कसम आहे वञ न महबूब जे शहर मदीने में जेका शइ घुरंदे सां मिलंदी सुभान अल्लाह नियत त साफ़ हुजे नियत साफ़ हुजे नियत जो बेड़ो बुॾल आहे त उते बि कई वेठा हली रोज़े शरीफ जे चौधारी धिक्का ॾींदा बीहण के हराम चवंदा वेठा बि मदीने में नियत सोली कोन्हे का त उते बि महरूम लॻा वेठा आहिनि नियत सोली आहे त पूरा हां पंध करे को घड़ीअ जे लाइ अचे त अॾु जी वञे वरी जो सुभान अल्लाह मुझे मुर्शिद दिलबर साईं तो फरमाए महबूब तू सखावत में सिज खां वधीक सजी आई सुभान अल्लाह सिज रोशनी विझंदो आहे न सिज उभरंदो आहे ईअं नाहे त झूपड़ी में घटि रोशनी ॾे बंगले में वधीक रोशनी ॾे ईअं नाहे हूंदो जहिड़ी सिज झूपड़ी में रोशनी ॾींदो ओड़ी वॾेरे जे बंगले में सुभान अल्लाह सिज चिमकंदो आ त अमीर गरीब न ॾिसंदो आ फकीर ज़ईफ न ॾिसंदो आ मुझे दिलबर नबी जी सखावत जी पालूट जो थींदी आ जेको दमन झलींदो आ तंहिंजो बेड़ो पार थींदो वरी तो सुभान अल्लाह ओ मिठा तुम आही मली हुआही सखा में सिज खां सजी हुआही सुवाली खाली छॾियो हुजे तो ये लिखियो के किताब नाहे सुवाली खाली छॾियो हुजे तो ये लिखियो के किताब नाहे ओ जाने जाना ओ शाहे शाह जगन में तुझो जवाब नाहे हसीन चेहरो ऐं लाल लबड़ा ये गुलन में गुलाब नाहे बड़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह का ज़बान खामोश न रहे मोहब्बत सा पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह सखावत मदीने वारे साईं तक़सीम कई वर्षे में पेटनी पाजी जुर्रत ऐं पाजी सखावत मदीने वारे साईं फरमायो मूं पंहिंजे बच्चे हुसैन खे ॾिनी आ तक़सीम ॾिसो मुंहिंजे महबूब कीअं कई
जड़े हैबत जी जरूरत हुई तो इमाम हसन के मिली, जड़े जलाल जी जरूरत हुई तो वह इमाम हसन के मिली। पर मैदान मल्हाइण जी गाल आई तो हजरत इमाम हुसैन ये करबला में निकतो जियां गजंदड़ शेर ईंदो आहे। वो तो मरहब हुयो जो अली जे साम्हूं आयो हुयो, मरहब हुयो काफर। पर हाणे वरी ज़मानो बदलियो, माहौल तब्दील थियो, मरहब मुसलमाननि जी शिकलुनि में पियो अचे। यजीद मुसलमान पियो सॾाए न भा, साम्हूं करबला में इमाम हुसैन जे साम्हूं सदाइन मुसलमान पिया, सदाइन ईमान वारो पिया। पर पंहिंजे नबीअ जे बचड़े जो बि हया न हुयो, शर्म न हुयो। इते मदीने वारे साईं जी जुर्रत जी बि ज़रूरत हुई त सखावत जी बि ज़रूरत हुई। मुझे इमाम हुसैन अली मकाम मैदाने करबला में पंहिंजी जुर्रत बि ॾेखारी, पंहिंजी सखावत बि ॾेखारी। घुरण वारो आयो दीन घुरियो तो हुसैन कुर्बानी पेश कर। मुझे इमाम फरमायो बहादुर बि आहियां, सखीब आहियां, पर सखावत का आम सखावत मूं वटि न आहे, जुर्रत का आम जुर्रत न आहे। मुझे सीने में, मुझे रत में, मुझे रगुन में जेको रत वहे थो सो मुस्तफा जी जुर्रत वारो सखावत वारो रत आहे। दीन कुर्बानी तो घुरे ओ मोहम्मद करीम जा दीन घुर छा खपई, अली अकबर खपे। मुझे इमाम चयो वठ दीन मोहम्मदी कुर्बान कुर्बान। जॾहिं बच्चन जे कुर्बान करण जो टाइम आयो, मुझे इमाम बच्चा बि कुर्बान करे ॾेखारिया आहे। रड़ न कई, दाह न कई। असांखे जीअं मुसीबत पहुचंदी आहे त रड़ियूं वाका कंदा आहियूं न। मुझे मुर्शिद दिलबर साईं न चाहिए सुभान अल्लाह। ओ हुसैन साबिर, हुसैन शाकिर, हुसैन हक जो इमाम आहे। हुसैन अजमल, हुसैन अकमल, हुसैन आली मकाम आहे। हुसैन साबिर, हुसैन शाकिर, हुसैन हक जो इमाम आहे। ओ हुसैन आला, हुसैन बाला, हुसैन दिलबर, हुसैन रहबर। सुभान अल्लाह। हुसैन बाला, हुसैन आला, हुसैन दिलबर, हुसैन रहबर। हुसैन साजे रखी अदावत, उन्हैया ते जन्नत हराम आहे। वरी जो सुभान अल्लाह। हुसैन साजे रखी अदावत, उन्हैया ते जन्नत हराम आहे। है कॾहिं कुल्हनि ते नबी खयो पे, कॾहिं संदन सिर सवार नेज़े। है कॾहिं कुल्हनि ते नबी खयो पे, कॾहिं संदस सिर सवार नेज़े। मके मदीने कॾहिं त करबल, उहो अलैहिस्सलाम आहे। मके मदीने कॾहिं त करबल, उहो अलैहिस्सलाम आहे। वरी जो सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मुझे इमाम हुसैन अली मकाम दीन मल्हाए ॾेखारियो।
मदीने मां निकतो, मक्के मां बि निकतो। माण्हू चवंदा अचानक निकिरी वियो कुर्सी जे लाइ माज़अल्लाह, कुर्सी जे लाइ माज़अल्लाह बग़ावत कई इमाम हुसैन। ये लफ़्ज़ किताब पिया था तव्हांखे ॾेखारिया। असांजी लाइब्रेरी में जेके कंहिंखे ज़रूरत हुजे त मां पाण ॾेखारण जे लाइ तयार आहियां। किताब लिखियो अथनि हज़रत यज़ीद सैयदना यज़ीद रज़ी अल्लाह तआला अन्हु। अस्तग़फिरुल्लाह माज़अल्लाह अस्तग़फिरुल्लाह। यज़ीद जी हिमायत में इमाम हुसैन अली मक़ाम खे घटि करण जे लाइ जोही वारो पंहिंजे अक़ीदे खे मज़बूत कयो। लख यज़ीद हुजनि असां उन्हनि ते लानत विझंदासीं, असांजो इमाम हुसैन वरी जो सुभान अल्लाह। मुझे इमाम हुसैन अली मक़ाम दीन कीअं मल्हायो, सुभान अल्लाह। खत लिखिया कूफियुनि साईं असां वटि अचो, खत लिखी हज़रत इमाम अली मक़ाम ॾे मोकिलिया हुयनि तो हुसैन असां तुंहिंजे हथ ते बैत कंदासीं, असां वटि अचो, असां तुंहिंजा हमदर्द थींदासीं। हज़रत मुस्लिम बिन अकील कूफे पहुतो। 70,000 कूफियुनि बाज़ रिवायतुनि में 40,000, बाज़ में 70,000, कुछ में तो 80,000 बचे तो 80,000 कूफियुनि हज़रत मुस्लिम बिन अकील जे हथ ते बैत कई। मुझे इमाम खे हज़रत मुस्लिम बिन अकील खत लिखियो त क़िबला अचो कूफे में दरबार तैयार आहे, तव्हांजी हुक्मरानी हूंदी। हज़रत इमाम अली मक़ाम ने सिलसिलावार एदा खत आया जो मुझे इमाम मजबूर थी पाण मदीने मां निकता है, मजबूर थी। कुर्सी जे लाइ न निकता हुया, दौलत जे लाइ न निकता हुया। अरे इमाम हुसैन के जेका अल्लाह हुक्मरानी ॾिनी हुई, कायनात में अहिड़ी हुक्मरानी कंहिंखे मिली कोन्हे का। खुदा जी इज़्ज़त जो कसम आहे, बुखारी शरीफ खोल। मुझे दिलबर नबी फरमायो त इन्नल हसन वल हुसैन सैयदा शबाब अहलिल जन्नत। मुझा बच्चा हसन ऐं हुसैन जन्नत जे जवाननि जा सरदार आहिनि। सुभान अल्लाह। जन वटि जन्नत जी सरदारी हुजे, उन्हनि खे ज़मीन जी बादशाही जी कहिड़ी ज़रूरत आहे? अंदाज़ो लगा न भाउ, जंहिं वटि जन्नत जी सरदारी हुजे उनखे ज़मीन जी बादशाही जी कहिड़ी ज़रूरत आहे? अल्लाह तवज्जो ॾियो अदा। आवाज़ अचे थो? जैसी जनरेटर लाए तैसी भला दुरूद पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या ज़बान खामोश न रहे, मोहब्बत से दुरूद शरीफ पढ़ो सल्लल्लाहु अलैहि मोहब्बत से दुरूद शरीफ पढ़ो सल्लल्लाहु अलैहि अल्लाहु अकबर। अर्ज पे के अजान जनरेटर बंद न कजे, भली बिजली अचे हले पियो। हजरत सैयदना इमाम अली मकाम सैयदना इमाम हुसैन अलैहिस्सलाम हजरत मुस्लिम बिन अकील जो खत मोकिलियो ऐं कूफियुनि जा सिलसिलेवार खत आया। एतिरा खत थी विया जो हजरत इमाम अली मकाम वटि पूरो भरिजी वियो। माण्हू रिवायतुनि में अचे थो, तबरी शरीफ में रिवायत आहे त वापारी हुयो त रस्ते तां लंघियो त हजरत इमाम अली मकाम हिकिड़ो पोरो खोले उन मां ॾेखारियो त हेतिरा खत कूफियुनि लिखिया आहिनि। उन माण्हू चयो त क़िबला कूफियुनि मां कॾहिं वफ़ा न थींदी आहे। मुंहिंजा साईं तुंहिंजे अबे खे कूफियुनि शहीद कयो हुयो, तूं करबला न वञ। हज़रत इमाम अली मकाम फरमायो त मुड़ण मोटण मेणो हाणे जे दीन जी ॻाल्हि आई आहे त हुसैन वापसि कोन वेंदो। मैदान करबला में पहुता, कूफे का कुछ फसाफत आ। करबला
मैदान में हुर्र रस्तो रोकियो इब्ने ज़ियाद चयो त इमाम हुसैन के हर हाल में रोकियो वने अग्या वधण न दिनो वने हुर्र चयो क़िबला मां मजबूर आहियां मुखे हुक्म मिलियो आ मां सिपाही आहियां मुखे हुक्म जी तामील करनी आ हज़रत इमाम अली मकाम फरमायो ओ हुर्र छद तमा कूफे वञा या वापस वञण दे क़िबला है लश्कर 5000 जो मूंसां गॾु रलायो वियो आहे वापस नाहे मोकिलणो न को अॻियां वञणो आहे जेसीं हुक्मनामो अचे इब्न ज़ियाद छा कयो जो 22000 जो लश्कर हज़रत इमाम अली मकाम जे साम्हूं अचे बिहारियो इब्न साद जेको उन लश्कर जो अॻवान आहे शिमिर हुरमला ये मेमना मेसरा ते बीठा हज़रत इमाम अली मकाम सां जंग करण जे लाइ 9 मुहर्रम जो ॾिहाड़ो आयो यजीद जे लश्कर में तबल वॻो त जंग कंदासीं हज़रत इमाम अली मकाम सैयदना अब्बास खे मोकिलियो वञ अब्बास अदा वञ हिननि खे चओ त अॼु राति जुमे जी आशूरा जी राति आहे 10 मुहर्रम जी राति आहे जे जंग करणी आहे त सुभाणे ताईं मुलतवी कयो जंग खां डिॼण वारो हुसैन न वरी जो सुभान अल्लाह रात छॾियो त असां अल्लाह जी इबादत कयूं अॼो की रात छॾियो त मालिक खे यादि कयूं रात हुननि जे काफ़िले वारनि चयो त सुभाणे इंशाअल्लाह जंग कबी हज़रत इमाम अली मकाम रात जो पंहिंजे साथियुनि खे जमा कयो आहे अज़ीज़नि खे जमा कयो आहे काफ़िले वारनि खे जमा कयो खेमे जो इहो उछाए फरमाइनि था जेको वञण चाहे सो भली वञे जेको रहण चाहे सो रहे यजीदिन जो मुकाबलो मूं हुसैन साहे दुश्मनी मूंसां रखी अथनि तव्हां मां को वञण चाहे भली वापसि हलियो वञे इहो उछायां थो हिते बि माफ़ कंदोमांस हशर में बि माफ़ कंदोमांस उन खां को पुछण वारो न हूंदो माण्हुनि चयो क़िबला इहो न उछायो साथी तो सायूं मदीने मां निकिता आहियूं क़यामत जे ॾिहाड़े बि तोसां गॾु हूंदासीं इमाम बहादुर हुयो त साथी बि के घटि कोन हुया चवण लॻा क़िबला जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो तुंहिंजो नानो नबी पुछा कंदो त मुंहिंजो बच्चो हुसैन मैदान करबला में अकेलो छॾे आया हुयो ऐं उहो दुश्मननि जे साम्हूं हुयो तव्हां वापसि छो मोटी आयो क़िबला तुंहिंजे नाने सुणे खे कहिड़ो जवाबु ॾींदासीं साईं जीअण बि तोसां आहे मरण बि तोसां आहे इमाम हुसैन दुआऊं ॾिनियूं रात जो वक़्तु थियो मुंहिंजे इमाम हुसैन मैदान करबला में दुआऊं घुरंदे रात गुज़ारी आहे साथियुनि क़ुरान पे पढ़िया हुननि जे लश्कर में तबल जा आवाज़ हुया दुहल जा आवाज़ हुया ॻाइण वॼाइण जा शोर शराबे जा आवाज़ हुया मुंहिंजे इमाम जे ख़ैमनि में अल्लाह जे क़ुरान जो आवाज़ हुयो रात जो पोयों पहर थियो आहे रिवायत में अचे थो हज़रत इमाम अली मकाम आरामी थिया साथी आरामी थिया अचानक हज़रत सईदा शहरबानो हुसैन रोंदी उथी आहे हज़रत इमाम अली मकाम वटि आई साईं पुछा था कनि साईं छो रुनी छो ख़ौफ़ ज़दाही चई त मुंहिंजा वर मां हींअर सुतल हुयसि मूं ख्वाब में हिकिड़ी औरत ॾिठी जा खणी जो निहारियां त मैदान करबला खे बुहारी पे ॾिनई मूं पुछा कई मां सम्मा हिन मैदान रिण खे छो थी बुहारी हिते केरा जो हिन खे बुहारी थी दी तू केरा पंहिंजो चेहरो ॾेखार हुन औरत चेहरे तां कपिड़ो हटायो चई मां नबी जी न्याणी फातिमत ज़हरा आहियां ओ मुंहिंजी न्याणी सुभाणे मुंहिंजो बच्चो हुसैन हिन मैदान करबला में शहीद थींदो मुंहिंजे बच्चे खे जॾहिं तीर लॻंदा तलवारुनि जा घाव थींदा वो घोड़े तां हेठि किरंदो मथां को ज़मीन ते पत्थर हुजे को काठी हुजे मुंहिंजे बच्चे खे तकलीफ़ न पहुचाए मां मदीने मां हली मैदान करबला बुहारण जे लाइ आहियां
हज़रत इमाम अली मकाम फरमायो त इहा मुंहिंजी अम्मा जीजल हुई जेका पंहिंजे बच्चे जी सार लहण जे लाइ आई। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। हज़रत सैयदना इमाम अली मकाम सुबह थिया मैदान करबला में आया, सिफ़ूं सिधियूं कयूं वियूं, फजर नमाज पढ़ी वई, सिफ़ सिधी थिया, वारे वारे सां यार ईंदा विया, कुर्बान थींदा विया, अज़ीज़ ईंदा विया, मदीने वारे साईं जे दीन जे मथां फिदा थींदा विया, हत्ता के साथी कुर्बान थिया। हाणे वरी बनु हाशिम जो वारो आयो, बचड़नि जो वारो आयो त हज़रत कासिम चयो त बाबा चाचा साईं मूंखे इजाज़त ॾियो त मां थो मैदान मल्हाइण जे लाइ वरी चयो सुभान अल्लाह। सैयदना कासिम चयो चाचा मूंखे इजाज़त ॾे, बच्चा तू मुझे भाव जी निशानी आहीं, कीअं तोखे इजाज़त ॾियां, सब्र कर, मुंहिंजा बच्चा वेठा आहिनि से विढ़ंदा, मुंहिंजा भाइर वेठा आहिनि से विढ़ंदा, ऐं न मोहम्मद बि कुर्बान थींदा, तू मुंहिंजे भाव जी निशानी तोखे कीअं छॾियां। हज़रत इमाम कासिम साईं अर्ज़ कयो चाचा साईं ॿियो त को मसलो न आहे, पर मुंहिंजे बाबे हसन मुंहिंजे गिचीअ में हिकिड़ो तावीज़ विधो हुयो, जी जॾहिं को मुश्किल वक़्तु अचे उन वक़्तु इहो ख़त खोले पढ़जां, इहो तावीज़ खोलजां, जेको लिखियल हुजे उन ते अमल करे ॾेखारजां। चाचा साईं अॼु राति खां वधीक ॿियो कहिड़ो मुश्किल टाइम हूंदो, ॿियो कहिड़ो ॾुखियो वक़्तु हूंदो, अॼु जो इहो ख़त खोलियुमि चाचा साईं उन में बाबा साईं जी नसीहत लिखियल हुई, वसीयत लिखियल हुई, तो बच्चा कासिम मैदान करबला में मुंहिंजो अधो हुसैन वेंदो, उते दुश्मन तीरनि तलवारुनि सां हमलो कंदा, ओ बच्चा तोखे मां वसीयत थो कयां त मुंहिंजे अधे हुसैन ते पंहिंजो सिर कुर्बान करे ॾेखारजां। चाचा साईं हाणे कीअं हुकुम कयो, मुंहिंजे बाबे साईं जी वसीयत आहे, मुंहिंजा क़िबला हाणे मां त पोइते नथो हटण चाहियां। हज़रत इमाम अली मकाम फरमायो त बच्चा मूंखां इजाज़त थो वठी त वञा बोल पंहिंजी पुफी ज़ैनब खां मोकल वठी आ। सईदा ज़ैनब साईं गले सां लातो आहे, भाकुर पातो आहे, गिलनि ते चुमियूं ॾिनियूं आहिनि, ओ बच्चा कीअं थो वञी, तूं मुंहिंजे अधे हसन जी निशानी। चवण लॻो त ओ पुफी साईं ॿियो को मसलो न आहे, बाबा साईं ख़त लिखियो आहे, वसीयत ते अमल करणो आहे। हज़रत इमाम अली मकाम खां मोकलाए सैयदना कासिम साईं मैदान करबला में आयो, कासिम जो कदम रखणो हुयो, ईअं महसूस थियो जीअं हैबत मौला अली वारी हुई, जेका हैबत अबे हसन के विरसे में मिली हुई, सा हैबत कासिम जे चेहरे मां नज़र अची रही हुई। सुभान अल्लाह, वरी जो सुभान अल्लाह। तबरी में रिवायत अचे थी त इमाम हुसैन के को जंगी लिबास, इमाम कासिम के जंगी लिबास न पातल हुयो, न खुद पातल हुयो, न सिरह पातल हुई, न ढाल हथ में हुई, हिकिड़ो सन्नो पहरान पातल हुयो, जंहिंमां सनन जो जिस्म मुबारक ज़ाहिर पियो थिए, हीअं घोड़ो डोड़ाईंदा आया, फरमाइण लॻा आहे को जेको कासिम इब्न हसन सां मुक़ाबलो करे, जेके जहन्नम में जल्दी वञणो आहे, अचे मूं कासिम सां मुक़ाबलो करे उनखे जल्दी जहन्नम में पहुचाइण जे लाइ कासिम मैदान में आयो आहे। सुभान अल्लाह। ये शुजात हुई न, जंहिं बच्चे के निहार त हैदर करार जी शुजात पई नज़र अचे। माण्हू त चवंदा साईं वियो कटिजी विया, शहीद थी विया, मादला ख़तम थी विया, न जेका जुर्रत ऐं बहादुरी मैदान करबला में मुंहिंजो इमाम त परे जी ॻाल्हि आहे, कासिम जे साम्हूं को बीहण वारो न हुयो। अर्ज़क नाले पहलवान हुयो, तंहिं चयो त मां कासिम जे मुक़ाबले में वेंदुसि। अर्ज़क उनजो पुटु बीठो हुयो, उन चयो त बाबा मुंहिंजे हूंदे तूं कीअं थो वञी, मां थो कासिम जे मुक़ाबले में वञा। नौजवान छोकिरो आहे, माण्हू चवंदा एॾो वॾो पहलवान वरी ॿार जे मुक़ाबले में आयो आहे।
पुट आयुस हजरत इमाम अली मकाम परे का डिठो पे तो मुझो बच्चो किए थो मैदान मलाए निकाल पेरे वार में अर्ज कजे पुट जो सिर कलम करे वरी बियो पुट आयो थे जो बाबा माथो अदे जो बदलो वठण वञा वरी बियो पुट आयो चार पुट अर्ज कजा हुया हजरत इमाम कासिम जे मुकाबले में आया चारई जहन्नम वासिल थी विया अर्ज के गुस्सो आयो तलवार बाहर कढी जी त माथो मुकाबले में वञा सईदा ज़ैनब खेमे मां डिठो पे दुआ जे ला हथ कयो मुझा मौला हो अर्ज का है कासिम आ मुझे मासूम जी मदद कजा हजरत इमाम कासिम के पजे दादा साईं वार याद हुयो जडे मरहब मुकाबले में आयो हुयो हजरत मौला अली फरमायो ओ मरहब हेरो वडो पहलवान तो सदाई तो के रिकेब में पैर विझण न थो अचे हुन पैर जे जो डिठो त अली जो वार पियो मरहब पेरे वार में जहन्नम वासिल थी वियो हजरत कासिम के पंजे अबे पंजे दादे जो वार याद हुयो जे जो अर्ज को पहलवान हजरत कासिम जे मुकाबले में आयो सैयदना कासिम फरमायो ओ अर्जक सजे इराक में तुझो नालो वा हेडो वडो पहलवान ही लगाम बथण नथो अचई घोड़े जी मुहार ठाण नथी अचई हिन नजर जो मुहार दे विधिया वार जो पियो वा तलवार त कासिम जे हथ में हुई पर कुवत बाजू में मौला अली जी हुई नचई सुभान अल्लाह हकी हिकड़े सा अर्ज़ जो सिर उड़ाए थी मौला हुसैन जे कबीले में अल्लाह अकबर जो नारो थियो इब्ने सद जो जे अकेलो अकेला वींदो त अकेलो कासिम सजे कबीले के सजे काफिले के लश्कर के पूरो कंदो दुश्मन गजी हमलो करण लगा को तीर पियो हणे को तलवार पियो हणे को घाव पियो करे विढ़ंदा रहा ता जो सैयदना कासिम साईं के उन बेहाल कयो आ सैयदना कासिम साईं इमाम अली मकाम वटाया ओ चाचा साईं उन लगिया जे पानी जो हिकड़ो ढुक मिले तो सजे लश्कर सा वरी मुकाबलो कया हजरत इमाम अली मकाम फरमायो बच्चा देर नहीं होदे निहार तुझो अबो कौसर जो प्यालो खयो तुझे इंतजार सैयदना कासिम जान कुर्बान करण जेला निकता दुश्मन ये प्या हमलो कन जे कुत्ता शिकार दिसींदा हिन ये जालिम मुझे इमाम जे मथा हमलो करण लगा के तीर हयो के तलवार जो घाव हयो के बर्छी हई के भालो हयो मासूम गुलाब जे गुल खा नाजुक कासिम घोड़े ता हेठ तजरी फरमा रड़के या मां अदरिकनी ओ चाचा हुसैन पंजे भाइटे जी मदद जे लाचो सैयदना इमाम अली मकाम डोड़ंदा आया घोड़ो डोड़ाईंदा जसी पहुता तेसी कासिम पंजे मालिक के प्यारो थी चुको है सैयदना इमाम कासिम जो जसद मुबारक खणी खेमन दे आया वारे वारे सा अली अकबर कुर्बान थियो अली असगर कुर्बान थियो भायर कुर्बान थिया अब्बास कुर्बान थियो अबू बकर ऐं उस्मान कुर्बान थिया साथी कुर्बान थिया हाणे मैदान करबला में बियो तो साथी न हुयो बियो को हमदर्द न बचो अकेलो इमाम हुसैन मैदान में बीठो आ हुर शहीद थियो हबीब शहीद थियो अब्बास शहीद थियो मुझे इमाम सजे पासे नजर विधी वरी खपे पासे निगाह डोड़ाई वरी सामो डिठो चैनी पासे यजीदी नजर प्या अचन को हाल भाई मौजूद न हुयो उन वक्त मुझे इमाम मुंह आसमान देखणी रोई अर्ज कयो मुझा मौला छा हुसैन अकेलो रहिजी वियो छा हुसैन जो को मददगार न रहियो पाण रड़कन चाहे को हुसैन की मदद करण वारो
जवाब न दिनो। रिवायतुन में अचे तो मुझे लजपाल नबी जी सूरत खनादो आई मुझे दिल पर नबी फरमायो बच्चा हुसैन देर न है सब्र कर जो हाणे तुम नबी जे हथा कौसर जो प्यालो पियण वारो आही। हे तुझो अबू अली मौजूद आ, हे जन्नत जो हूर मौजूद हिन, हे तुझो भाव हसन मौजूद आ। इंतजार कर ओ बच्चा, सब्र जो टाइम आ, इम्तिहान जो टाइम आ। हजरत इमाम अली मकाम फरमायो बस ना साईं मां त इंतजार में हुयसि त मुझे महबूब जो दीदार केॾी महिल थींदो। हाणे त खिलंदे हुसैन सिर कुर्बान करे ॾेखारियो। इए मल्हाए ॾेखारियो जो सिर कुर्बान करे ॾेखारियो। दुश्मननि सां विढ़ंदा रहिया तव्हांजो के तीर हयो तलवार जा घाव कया पाण घोड़े ता हेठ किरिया शिमिर जे सीने ते बिठो आ। ओ हुसैन नमाज आ हुसैन तुझे शहादत जो टाइम थियो आ। मुझे इमाम फरमायो जो ही जा मुसलमानो मुझे इमाम हुसैन शिमिर के जवाब दिनो। ओ शिमिर थोड़ी देर भी तो हुसैन बरकत नमाज पढ़ी वठे। शिमिर जरा ठहर जा मुझे सजदा तो कर लेने दे, हक का करूं शुक्र अदा मुझे सजदा तो कर लेने दे। घर भी लुटाना मेरा अरे सर भी कटाना मेरा, एकदम जरा ठहर जा मुझे सजदा तो कर ले। मुझे इमाम हुसैन नमाज पढ़िया जालिमन नमाज में साईं जंजे मथा एड़ो पार कयो जो सरे अक़दस तने पाक खंभार थी वियो। इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। छा कयो थन जो सिर नेज़े ते सवार कयो वियो। कुछ जालिमन जो त 10 भला घोड़ा आणियो 10 घोड़ा आंदा विया मुझे इमाम हुसैन जे पाक जिस्म ते डोड़ाया विया है। वो हुसैन जेको नाने नबी जे कुल्हनि जो स्वाद हुयो मुझो इमाम हुसैन ही तो हुयो तो मुझो दिल पर नबी पंहिंजा चप खणी इमाम हुसैन जे चपन ते रखंदा हुया। घोड़ा आंदा विया जेको कुल्हनि ते मदीने वारे साईं सां खेॾंदो हुयो जो पुठी ते पियो चढ़े तो मुझे दिल पर नबी पंहिंजी नमाज डिघी करे छॾी आ। ज़ालिमन मुझे इमाम हुसैन जे जिस्म ते घोड़ा डोड़ाया है। बीबी ज़ैनब साइण परे का ॾिठो तबरी शरीफ जा लफ़्ज़ अचनि था। डोड़ंदी सईदा ज़ैनब साइण पंहिंजे भाउ हुसैन जे जिस्म ते आई। जेॾी महिल मैदान करबला में ज़ालिमन ॾिठो पे भाउ जो जिस्म घोड़नि जे पेरनि हेठां रोंदियो वियो। ओॾी महिल अम्मा ज़ैनब साइण मुंहुं मदीने ॾे कयो आ रोई चवे थी या मुहम्मदा या मुहम्मदा सल्लल्लाहु अलैहि मलाइकतुस समा। ओ नाना नबी तुझे मथा मलाइकन जो सलाम हुजे। हाज़ल हुसैन बिल अरा मुज़म्मिलुन बिद्दमा। ओ इन मुझे भाउ हुसैन जे जिस्म ता कपड़ा लाए वरता हिन तुझे बच्चे हुसैन जो जिस्म मिट्टी हाणो कयो वियो आ। मुक़त्तउल आज़ा अना नबी तुझे बच्चे हुसैन जा उज़वे खां कटिया विया आहिनि। या मुहम्मदा या मुहम्मदा
साईं जी रड़ जो निकती आ रिवायतुन में अचे तो त दुश्मनन जे अखियुनि मां लुड़क वही आया त हे कहिड़ो ज़ुल्म करे वेठा आहियो हिय मुंहिंजी ज़ुबान है मुंहिंजो कलम छा पेश करे हसनैन जो गम हिय मुंहिंजी ज़ुबान है मुंहिंजो कलम ओ पुट कूंध वियो काज जी रात कुसी पुट कूंध वियो काज जी रात कुसी सो कासिम घोट खुदा जो कसम छा पेश करे हसनैन जो गम हिय मुंहिंजी ज़ुबान है मुंहिंजो कलम हिय मुंहिंजी ज़ुबान है मुंहिंजो कलम ओ हर हूर हुसैन खे हार विधा हर हूर हुसैन खे हार विधा अला हर हूर हुसैन खे हार विधा वही कर कल्पण जी बागीरम छा पेश करे हसनैन जो गम हिय मुंहिंजी ज़ुबान है मुंहिंजो कलम सब पढ़ो सल्लल्लाहु अलैहि मोहब्बत सां पढ़ो सल्लल्लाहु हजरत सैयदना इमाम आली मकाम जो सरे मुबारक ज़ालिम खौली बिन यजीद नाले ज़ालिम हुयो ज़िबह करे हिकड़े तश्त ते रखे ऐं इब्न ज़ियाद जी आॾो आंदई इब्न ज़ियाद जे हथ में लठ हुई कूफे जी दरबार लगल हुई हजरत इमाम आली मकाम जो हसीन चेहरो एड़ो हुस्न जेको मोहम्मद मुस्तफा जो मुशाबे हुयो ये वार मुबारक किलन ते प्या पवन सुहारी मुबारक रत में रंगीना हजरत ज़ैद बिन अरकम बोन दरबार में बैठो हुयो इब्ने ज़ियाद छा कयो जो लठ हथ में हुयसि ये लठ खणी इमाम हुसैन जे चपन ते हयसि उहे चपजन ते मुस्तफा चुमदा हुया उन्हनि ते लठ जो हयई हजरत ज़ैद बिन अरकम पुराणो सहाबी उथी बीठो फरमाइण लगा ओ बदबख्त लठ परे कर मूं पंहिंजे अखियुनि सां ॾिठो हुयो जो इहे चप हूंदा हुया नबी सुणाइनि चपल खे चुमंदा हुया चूसींदा हुया परे कर पंहिंजी लठ त इब्न ज़ियाद जो केर आयो पुराणो जेको मूंखे भरी दरबार में लफ़्ज़ तो ॻाल्हाए चयो त ज़ैद बिन अरकम सहाबी रसूला इब्न ज़ियाद चयो जे पुराणो न हुजी हा तुंहिंजी कुराड़ जो अछनि वारनि जो हया थो अचे न त तोखे क़त्ल कराए छॾिया हा सैयदना ज़ैद बिन अरकम रोई फरमायो तोखे मुंहिंजे अछनि वारनि जो हया पवे थो नबी जे नंग जो हया नथो पवई नबी जे बच्चे जो हया नथो पवई रोंदा पण दरबार में बाहर निकरी विया अहिड़े वक्त में जॾहिं इब्न ज़ियाद ज़ियादतियूं कयूं यज़ीद मलामतूं कयूं कूफियुनि ज़ुल्म कया इते इमाम हुसैन जा घर वारा न मातम कयुनि न मुंहं ते थक हयनि न रड़ियूं वाका कयनि पर अम्मा ज़ैनब करबला खां कूफे खां दिमश्क दिमश्क खां वरी करबला खां मदीने पहुता त अम्मा ज़ैनब जी ज़ुबान ते अल्लाह जे कुरान जी तिलावत जारी जॾहिं अम्मा साइण मैदान करबला का वापस मदीने पाक पहुती त इन सफ़र में 72 कुरान मजीद जा ख़त्मा टीहा कढिया हुया 72 दफ़ा कुरान मजीद पढ़ियो हुयो नाने नबी जी दरबार में अचे 72 कुराननि जो तोहफ़ो पेश कयो त 72 भाइर कुर्बान कराए मुंहिंजा महबूब तुंहिंजे दरबार में आई आहियां
अहल बैतन जो किरदार त इहो अहल बैतन गारियूं त न ॾिनियूं हुयूं यज़ीद खे गारियूं इमाम ज़ैनुल आबिदीन न ॾिनियूं हुयूं हिकड़ी रिवायत ॾेखारियो हिकड़ी तारीख़ जी हिकड़ी रिवायत ॾेखारियो त इमाम ज़ैनुल आबिदीन यज़ीद त परे इब्न ज़ियाद या शिमर खे गार ॾिनी मुझे इमाम ज़ैनुल आबिदीन जी ज़ुबान त अखलाक वारी हुई तालीम मुस्तफा वारी हुई ओ अहल बैतन जा हुबदार सदाइण वारा तोखे सहाबन खे गारियूं ॾियण के सेखारियूं आहिनि जे अहल बैतन जो हुबदार आहीं त नबी जी आल जो तरीक़ो गारियूं ॾियण नाहे घटि वधि ॻाल्हाइण नाहे बल्कि उन्हनि जो तरीक़ो त दुआऊं ॾियण आहे वरी जो सुभान अल्लाह असां अहल बैतन जा हुबदार आहियूं जेको तरीक़ो सोग जो या दुख करण जो इमाम ज़ैनुल आबिदीन सेखारियो उहो असांजो दुख वारो तरीक़ो हा बाबा अबे खे त शहीद थींदे इमाम ज़ैनुल आबिदीन ॾिठो हुयो न असां ॿुधूं था त हाव ॾकनि था लिंग ॾके था लिंग ॾकनि था त कीअं वाक़ियो पेश आयो हूंदो पर इमाम ज़ैनुल आबिदीन अखियुनि सां ॾिठो अली असगर के कुर्बान थींदे ॾिठई अली अकबर शहीद थींदे ॾिठई सौट कासिम के शहीद थींदे ॾिठई पंहिंजे अब्बे जो सर नेज़े ते सुवार थींदे ॾिठई इहो सफ़र इमाम ज़ैनुल आबिदीन कयो हुयो मुंहिंजे इमाम ॾिठो हुयो पर इमाम हुसैन जे शहज़ादे मातम न कयो रड़ियूं वाका न कया इमाम ज़ैनुल आबिदीन सब्र करे ॾेखारियो वरी जो सुभान अल्लाह जे तव्हां अहल बैतन जा हुबदार आहियो जो ही वारो कन खोले ॿुधो उहो तरीक़ो अपनायो जेको इमाम ज़ैनुल आबिदीन सेखारियो अमल कबो न तरीक़े ते इमाम ज़ैनुल आबिदीन करबला मां आया त क़ुरान सां दिल लाए आया इमाम ज़ैनुल आबिदीन जी मोहब्बत नमाज सां हुई इमाम ज़ैनुल आबिदीन जी आदत सखावत जी हुई करम नवाज़ी करण जी हुई माफ़ी ॾियण जी हुई ॾुखारनि जो भरझलो थियण जी आदत हुई हली वञी ग़रीबनि जी मदद करण जी आदत हुई हीअं कुल्हनि ते बार खणी अन्न खणी मदीने जे मिस्कीननि में इमाम ज़ैनुल आबिदीन वञी पहुचाए ईंदा हुया जंहिं ॾींहुं हज़रत इमाम ज़ैनुल आबिदीन वफ़ात कई उन ॾींहुं मदीने जा ग़रीब बुखारा रहिजी विया पोइ ख़बर पई त ग़रीबनि खे खाधे खाराइण वारो राशन पहुचाइण वारो ॿियो को न नबी जो शहज़ादो इमाम ज़ैनुल आबिदीन इहो तरीक़ो अहल बैतन जो आहे वो मिठा अमल कयो अल्लाह ताला का दुआ घुरो जे अमल नसीब नाहे त अल्लाह असां के अहल बैतन जे तरीक़े ते हलाए अहल बैतन जे रस्ते ते हलाए उन तरीक़े ते ज़िंदगी गुज़ारण जी तौफ़ीक़ अता फरमाए जे तरीक़े ते मुझे इमामन ज़िंदगी गुज़ारी अहल बैतन ज़िंदगी गुज़ारी मदीने वाले साईं जे बचड़न ज़िंदगी गुज़ारी जे उहो तरीक़ो मिली वञे त जोही वारो हिते भी बेड़ो पार आ त कब्र हशर में बेड़ा पार है अल्लाह ताला असां सभिनी खे अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए आखिरी असांजे फ़कीर मोहम्मद अमीन जी फरमाइश आहे त हे नात ॿुधायो हे शहीद करबला तोखे सलाम हे शहीद करबला तोखे सलाम हे शहीद करबला तोखे सलाम तुझी इज्जत तुझी अज़मत खे सलाम मुस्तफा मदनी जो तो साबित प्यार तू हबीब ने जगन जो थे सुवार बरतरी आई तू जिरफत खे सलाम मुझे इमाम के सलाम पेश करने चाहे था वडे हाथ मथे खणी चो हे शहीद करबला तोखे सलाम तुझी इज्जत चो चो हे शहीद करबला तोखे तुझी इज्जत तुझी अज़मत खे सलाम जंग चोटी तो हुई
दीन सा इन तुझी मोहब्बत खे सलाम तुझी इज्जत तुझी अजमत खे सलाम ए शहीद करबला ए शहीद करबला तो खे सलाम तुझी इज्जत तुझी अजमत खे सलाम। आखिर में मुझे मुर्शिद फरमाए ओ दिल पर सही हर दम तुझो हुबदार ए जो हर दम तुझा हुबदार अहल बैत में साई नहीं खे प्यार ए सखी तुझी नायत खे सलाम ए सखी तुझी नायत खे सलाम तुझी इज्जत तुझी अजमत खे सलाम। अल्लाह ताला शुहदाए करबला जे सदके असां सभिनी जे मथां रहमतूं ऐं करम नाज़िल फरमाए, ख़ुसूसन जन ये महफ़िल